धन्यवाद। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, जय जोहार, जय माता दी संगवारी हो। नवरात्रि के पांचवा दिन मतलब पंचमी हे आज, अउ हमर सेकंड पेपर भी हे। त पेपर ल मैं सुबह से बैठ के लिखत रहूं, तो अपन पेपर भी कंप्लीट हो गए हे। अउ वैसे अभी 10 बज गए हे अउ नहाथन खोरथन फिर निकलथन अपन मन कॉलेज, काबर आज देर नहीं करन, आज जल्दी जाबो। संगवारी हो, नहा खोर के हो गए हन रेडी, अब तैयार होथन अपन कॉलेज जाए बर। अउ ये रहा गुल्लू मन खाना खात हे। चल खाना खा ना, जल्दी खा, चल चल मैं जाऊँ। अंडा के खिचड़ी भात बने रहिसे। काकर घर रे? हमर घर। अरे दादा रे, कैसे आज पार्टी हे का, बफर हे का? वो देखो दा, अघवात हो, फिर वो सागे साग ला कम ज्यादा खाथे हो। जल्दी खा, जल्दी। चल फिर मैं कॉलेज जाहूँ ऐसे, सानो जल्दी से खाओ, ठीक है? का हो गे रे? नहीं खाओ कथे? ओ ते खा रहे? ते हा खास कि नहीं खास बोलत ता? खा रहे ते हा? चल ना त जल्दी खा ना त फिर। अतक अकन भात ला ले डरे हो, अउ दोनों के दोनों खात नहीं हो। चल रे जल्दी खा। हो अपन तैयार हो गए हन, अभी रेडी हो गए हन, गाड़ी निकालथन अउ निकलथन सीधा। जल्दी खाओ तुमन हो। कैसे खाथे रे खाना रे? हैं? देखो एकर खवई ला। जा दादा जा। चल मैं जात हूँ, अब तुमन रहो इंचे, मैं तो सकरी लगा दूँ बहरी पार के। त कैसे जाहू? खाहू? देख ना, वो दे, इसने ताय ये दे, ज्यादा मस्ती के मूड में। चल भैया, अब मैं जात हूँ, अब ते नखरा लगात। तो जल्दी खा, जल्दी खा। नहीं खा रे। भग बे। चिभोर के मत धो, बतात हूँ तुमन हा। हम उही में धो, उही में धो। पूरा सत्यानाश, ओकर मुड़ी कान में डालत पानी ल बता। मम का, अब अच्छा से धो पहले हाथ ला, पूरा रगड़ के धो अच्छा से। मम नहीं, अभी हाथ ला धोबे। चल हाथ धो, धो। चलो संगवारी हो, लेट नहीं करन, निकलथन जल्दी से, काबर कॉलेज भीड़ मत होए, ओकर पहले अपन मन अपन काम करके आथन। हाँ, तोर का खंगे हे फेर भू भू करत हे। तोर गाड़ी ल ते चला, मोर गाड़ी ल मैं चलात हूँ। चल। चल, अरे चल, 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 चल। यहाँ डहान ले जाहूँ मैं, ओ डहान ले नहीं जाऊँ। हट दे। हट बोलो ना। हमर घर डहान, हमर घर में, हमर घर डहान ले उतार दो। नहीं, नहीं, नहीं जाऊँ, ओ डहान ले नहीं जाऊँ। नहीं जाऊँ बोलो ना। ओके? सब कर ले उतारहूँ तोला। चल, चला गाड़ी ला, चालू कर। सब जानथस का रे? हैं? कौन बताए रे? चालू करो। कौन, कैसे बंद हो जाथे रे? हो गया। अच्छा, चल खेल घर में। हो, अभी पहुंच गए अपन मन कॉलेज काली की तरह आजो, और देखथन आजो, आजो तो भीड़ नहीं लगत अभी फिलहाल, लेकिन आगे चल के थोड़ा देर में भीड़ भी हो जाही। पूरा खाली है और काली देख ना, ऐसे लगथे जानो मानो यहाँ आदमी च नहीं है। आजो भी माहौल बनाए हुए हैं गार्डन में। चलो जमा करथन चिल्ला, अपन तो हो गए जमा, जमा करके अपन मन निकल के ऐसने टप ले जमा होथे तब बने लगथे। काबर काली भी भीड़ नहीं रहिसे, अउ हमर जाए के बाद नंगत भीड़ होए रहिसे यहाँ। बतात रहिसे, देखो हमर कॉलेज के गार्डन के मनमोहक दृश्य ला। यहाँ पे करत हन हमन शुभम भाई के वेट, फिर अपन मन निकलबो यहाँ से, ओकरे जमा होही, फिर वो आ जाथे, आनेच वाला है वो दे। चलो हमर शुभम भाई पधार चुके हैं। और आ तो, कोई प्रॉब्लम तो नहीं होइस ना जमा करे में? अरे, कोई दिक्कत नहीं हुआ, यहाँ मेरा पहचान के मैडम बैठती है। अच्छा। वो सब चीज फिक्स है। अच्छा, सुन ना, अगर कोई दिक्कत होही ना, मोला बता देबे, ओकर सॉल्यूशन का थोड़ा से दिक्कत रहेगा तो शुभम देशमुख का बस नाम ले देना, बाकी बात खत्म। तो संगवारी हो, अपन मन निकल गए हैं दुरुग ले, और देखो आज ट्रैफिक दुरुग के भारी है, देख सकते हो ट्रैफिक ला दुरुग के, जो बिकट अभी रोड ह बनत हे एक साइड के, तेकर वजह से पुल ला तोड़े हे तो बना, तेकर वजह से भीड़ है यहाँ। दर तो यहाँ पे भी भीड़ लग गए है हमर दुर्ग में, पाँच कंडील के नाम से जाने जाते हैं यहाँ पे, और यहाँ पे ही बेचथन अपन मन जाम चीता ला। तो बताही रवि बाकी ला आप मन ला कते कर बेचथन तो। ये देख सकते बेचथन, ये देख सकते। अरे यहाँ से देखो मोहमरा घाट के ऊपर में है पूरा आम के विशाल बगीचा, जो आप मन ला दिखात हों, आम फले वाले है, वहाँ से मस्त देख सकते हो। और पूरा बहुत बड़े एरिया में फैले है। यहाँ साइड से फरे है, दे आमा देख सकते हो। चलो संगवारी हो, अभी पहुंच गए अपन मन घर। अब मुंह कान धोथन, तैयार होथन। अब मुंह कान धो के फ्रेश हो गए हैं, कपड़ा भी चेंज कर रहे हैं। अब खाबो सीजन के पहली बासी में, हाँ खावत हूँ अपन बासी है, प्याज है और नींबू के अचार है। तो अचार के साथ में मजा लेथन अभी सीजन के पहली बासी के। तो कैसे रथे देखथन, काबर एक साल बाद में खात हों बासी। तो मजा आ गही। और नींबू के अचार मोर फेवरेट है, तो आप मन के अचार कौन से फेवरेट है, आप मन कमेंट करके बताओ। अइसन में ज्यादा में लालच बढ़ जथे, तो आप मन लालच मत देहो, आपो मन मजा लो बासी के सीजन में। बाबा बर खुराक लाहन तेला देथन नहीं। ये हरे नहीं। ये हरे नहीं। हरे नहीं पाउडर। तो का है तो, धर। बोलिए, क्या सेवा कर सकता हूँ आपका? हैं? रात का 1:30 बजे सुते हों मैं, 1:30 बजे। एकर वजह से अभी उठे हों मैं, आहों ना कॉलेज ले, तो सुत गे रहों मैं। तो मस्त अभी उठे हों, 5 बज गए हैं। अब चलथन सुजीत ला छोड़ के आथों, काबर ओहा निकुम में रहूँ कथे। चप्पल पहन, चप्पल फेर भुलात हस न तेहा। का लेबे रे मोर बर? का लेबे मोर बर? पेप्सी लेबे? हाँ, चल ना देखत। पेप्सी। हाँ, चिल्ला ना, का लेना है, चिल्ला। हेबे ना बे, जात हो। जल्दी मांग ना रे। हैं? हाँ, दू ठो दे दे। हाँ, के ठो नहीं, के रुपया? धन्यवाद। तो चलो संगवारी हो, पहली बार गुल्लू ह मोर बर पेप्सी ले हे, तो पेप्सी खाथन। कैसे गुल्लू लाल? गर्मी में ठंडी के मजा करथन अपन मन, हीरा ना। कुछ कहना चाहबे दू शब्द? नहीं कहा? ले चल पेप्सी खाता। तो का बे? और? आज तो चाय नहीं बना हन बाबा बर। देखा? नहीं लगे नहीं। मार दे रे टुरा रे। आज पंचमी है गुल्लू लाल, आज झूपे नहीं देवता। हैं? तो मम्मी झूपही रे आज रे। ते भी झूपे नहीं। मैं तो वीडियो बनाऊँ था ना। झूपे है, नाचबो है आज। दोनों कोई नाचबो का आज? हाँ, का गाना में नाचबो? कंकालिन मोरे माया हो। हैं? चंडालिन मोरे माया हो। तो भाई, ना सेवा सुना था, सेवा भजन करना, कीर्तन ऐसी से है ना। जी, जी। बहुत दिन बाद अपन मन पहुंच गए हन खाड़ा के बांध में, देख सकते हो यहाँ पे। तो यहाँ पे डिलू अभी नहाए बर आए हे, वैसे तो मैं नहीं नहाओं, अब अतना बेर मोर नहाई जमे नहीं। देख सकते हो यहाँ पे पूरा काई काई हो गए हे, पानी जमा हो गए हे, इकट्ठा हो गए हे, एकर वजह से अभी काय सोर्स नहीं बने अभी जाए के, काबर ओ डहन बनत हे बांध, जो आप मन देखे हो। अभी हमर मोटे भाई कूदने वाला है, अभी देखो आप मन कैसे कूदना है तेला। ए दे। उल्टा पुल्टा पलाटी खावत हे। चलतन अपन मन घर, काबर डिलू भाई नहा डरिस हे, देखे हो एकर नहवई ला आप मन ह, कूद कूद के नहात रहिस हे। और का है बे नाली में? नाली में खेला, मैं ऐसे पड़ी ना भगबे उधर। चलो संगवारी हो, अभी विमल घर जाथन जवारा में, अपन मन ह नारियल चढ़ा के आथन मस्त से। तो चलो माता रानी के दर पे आप मन ला जोत के दर्शन कराथन। चलथन अंदर। तो हमर भाई विमल भिड़े हुए प्रसाद बांटे बर, चलथन अंदर। पहले ही कर देथे का जी? हैं? ये पर्ची रहता है। हो जोत के दर्शन हो गए, माता रानी के कृपा आप सबे पे बने रहे। और ये वीडियो ला यहीं पे अंत करथन। एकर नेक्स्ट वीडियो जो अपन देवता वगैरह जो भी सेवा भजन होही तो ला नेक्स्ट वीडियो में देखू। आज के वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताहू। चैनल में नए हो तो सब्सक्राइब करके जाहू, एक लाइक कर दू वीडियो ला। मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching. जय श्री राम, जय माता दी।